भेड़ सको कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान, कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान, कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान, कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान। तोर तोरा मा सबोजी अखे वो तोर तोरा मा सबोजी अखे व्यापारी अपिसा, कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान, कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान। सहे जाओ लोहा कस्तूर को दोलाई तांबा से मसूर, सोना कस्तूर धान दाई चांदी सहे जाओ लोहा कस्तूर को दोलाई तांबा से मसूर, और पुराना सबोती है और पुराना सबोती है व्यापारी अपिसा, कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान, कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान। हीरा मोती भोले सोना रामा लोहा पत्थरा ओहे सोनहर रामा हीरा मोती ओहे सोना रामा लोहा पत्थरा ओहे सोनहर रामा सबोतियत है सबोतियत है व्यापारी अपिसा, कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान, कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान। कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान, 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 कैसे करो बखान दाई और कैसे करो बखान। बोले धरती मैया की जय।